गुड़ाई करी इति रुंडलू अच्छे एते लोग रुंडलू अच्छे एते लोग टाउ हिसाब कर ले केत टंका इस हिसाब करके नाइए गोटे मुंडे जदि माँ मन के 150 करबू आमर बाबा मन के 300 करबू बोले केत टंका आमर लॉस हला अच्छे केत टंका आमर बुडला अच्छे मात्र इटाने एते आमे कष्ट करी एते आमर क्षति करी आम नीति नियम के आम ठीक चालन कर ना डाकवाके बाध्यतामूलक मुई कही आम समाज चलवा का गोटे बही बाहरला अच्छे से बही ताने ना तरह हितनु बोले पिला जन्मतन आरंभ करी मरवा जाए जतरा कार्यक्रम एसी सबू जिनिस तो आमे प्रत्येक गाँव लोग से हिसाब से काम करले कौन सी जगह ताने किसी असुविधा आशा लागছে তোমাকে সবকে নমস্কার করি মই কইছে তুমি এটা সরকার তুমি এটা সবু হয় তুমি এটা ভিডিও তুমি এটা অবসর সবু তুমি মাত্র 3 পার্ট হেলাবে আমি ভাত নাই করলু ভাত নাই ঘর কোন বানাই দেন আমি কই দেখা কোন দেখা লাগছে भात में घर का काम नहीं देखला मैं कहबे जे कृष्णगुड़ा मेरे गुंजागुड़ा बंदगुड़ा ई जेती हमर जेती 24 खंड गांव है और भात नहीं करा से देखला छै के और जेती हमर भाई बहन सब देखला कि भात नहीं करके भात ये हां भात नहीं करबो हां गोटे भात नहीं करके हम पूजा नहीं करी हमें हमर जाति नीति मुक्ति का हम सेवा करै छे मात्र भातने का कौन आते तुम देखला छी मात्र तमे का वीडियो तमे का सारा तमे का सब देलाते मात्र भातने के चिंता करना चाहिए खाली हैं मात्र भातने के मात्र हमर भातने करते पूरा क्यों बटे नहीं लोला होना कर देबा हैं नोड़ा पे पूरा बात है भातने का नोड़ा कर हैं तारे आगत लोग कोई करला हर लोग घरे जाई करे टाके अंदर कोला कुकरा के गोटे धर के हैं एगो 5 लोग बाती करे कैसे करले समा हेसी बाद में काला से हरेगा आसीते घर भीतर जी के लगले हेसी ताखड़े हके जाई करबा तबे बात नहीं कर केंता करे बने वाले कोई जगह ले यदि गांव लोग आता 24 खंड गाँव भात नहीं घर के केना कर देखबा कोई जगह एबे भात नहीं घर हम देखला का चेष्टा करू 24 खंड गाँव लोग भात नहीं काम पूजा देले कोन पूजा करै छे पूजा करबा तार आसन कोन लगा छे हम देखला छे कि हमर गाँव लोग पछले कोन लगा छे बोली नहीं जाने नगरा लोग पछले नगरा लोग नहीं जाने झड़िया लोग पछले झड़िया लोग नहीं जाने और तारा ना আছে এবে মই কই বিছে আমি তাকে খনে সাহায্য করি আমি গোটা বানাই দু দেবা বলি করে তার আসাম থানে গলে মিছা সে বিরজা করে রেছি যে পূজা পাঠ আনলে মিছা সে করছি কি রাইট মিছা করছি মই এতি থানু নাই কইনি তোমাকে নমস্কার আর মই বড় কথা দেখি चालीस जोग भितर सत्य त्रेता दोपर कले जोग गुजाई गली एबे आई बड़ जोग आई लाली 40 जोग भितर ए जाति अलगा अलगा केवल सृष्टि আছে भगवान जाति के अलगा अलग गठन करले कि पूर्व पुरुष माने जाति के अलगा करले हमके सेटा जाना नहीं एबे जातिगत आधार पर से न जन्म करे अलगा अलगा नहीं के गाय करो भाग वालो चाहिए तार जाति लेते नहीं गाय के जाति लेते नहीं ले हमने हम जात पशु पढ़ाए तो गोटे की करले सब के नहीं एबे ये पदे गई दे जोग जोगांतर गठन हई से जाति जाति रे अलगा धार धार हई बहु हसे बाड़ी त्रिवेणी नदी गंगा जोग जोग तान्न केवल घटना है जाति जाति के अलग है शांति
से त्रिवेणी नदी गंगा भर तेरा धार भैलानी हम देखला नहीं मात्र कोई कर ली थे तीन धार गंगा जमुना सरस्वती गोटे पानी है गोटे नदी पानी भैलानी मात्र ज्यादा सके से चल बनी सब के नहीं तेरा मनीष मिश्रा गोटे नल लगाए मात्र जाति कोड़ा लगा मानवा के पड़सी एतकी आरे আমার যেতে মা বলি কি আমার বাবা বড়ন দিশা গড়ে নিজাতরে করে যেতে আছে তাই গিয়ে পদে খাই দেবি কি মদনি সাগরে কি হয়ে গেছে নারী কি যত ভিখছি দাঁড়ে শ্রী যে পুরুষ বিন হতে না জ্ঞান কোন বাড়ি কন্ডে মদনি সাগরে मनोज पिला के माइजे टकियो मनोज पिला में समाज कई करे के ज्ञान के ऊपरे कोने बुद्धि में विचार करी से केते अवस्था है के तो बोली करी मरलानी का गेडी के लगे मरलानी माइजे टकी विषय ते मद निशा करे के बेसे नारे काम बाटे निशा सब भन्ते अगर बुद्धि उल्टा कलानी ते बुद्धि न विचारे ज्ञान को हराई बुद्धि न विचारे हेउ सन्ते अंधकार মহাভূতর সমাজ কথা ধরে বুঝ মদ নিশা ভঙ্গ কর এটা আমার সমাজ ভাই সব লোককে নিশা বন্ধ করা ফেলবে গায়ে করলে নেই এতকি আর কিছু কিছু আমার সমাজের কাম করলে লাগছে লোক কই দেবে আগে তো আমার অজয় দাবি মানে কইতে নেই কি আমার জাতি রাষ্ট্রিক কাম করবা হলে যে মিশা হাজার কাম করা চলে গাই তবে আর ভাতলাই করতে ভাই গার ভাই চলান গোটা বেশি করে তাই করতে কাম দেখ করে আর বড় বড় কাম আছে মতো তাকে গোটা কোড়া টুকরা লড়া আগে আর গার সমাজ এই বলে আমার দেন পত্র গ্যাস স্থাপন করেছে বড় প্রশ্ন আর একটা মরণ মানে সেটা মুন্ডা হিসাবে স্থাপন হয়ে গেছে আমি তো পাঁচি পত্র কি বুদ্ধিবিদ্যা নেই করতে গেলে মতো জানি দেব ফুকি দেব এই প্রকার নেই আমি সমাজ করে দেবী হিসাবে আমি কাম করবো তবে ওরা কোড়া যে করেছে দেওয়ানি করে বলে আমার কাজ শিখিয়েছে বলতে আমি কইলে তো সব লোকে এটানো আমার গায়ে কাটলে তারপর পাবলে বটে বিয়ে করে আমরা অলবাদ পড়ছি নাকি নড়িয়া के বড় মোড় ভর্তি করি তারা গোল ভিতরে যাওয়া লাগছে আমার কথা কাম দেই করে বড় কাম के বড় বড় সাম কাম के সাম বড় এতকি জনকে প্রতিজ্ঞা এলে মিশা আমার ঘরে শিকার করে যেটা আমি করবাটা কই দেব কোনতে নড়িয়া লাগছে কোনতে ফুল লাগছে কোনতে ভোট জিনিস লাগছে কি সাম জিনিস লাগছে এটাই কই করে আমার সমাজ সমাজ যাওয়া সহযোগ সব হলে আমার সমাজ থেকে আগু পড়ব কি উন্নত হব সাহায্য সহযোগ এই সমস্ত আমার সমান অধিকার ଅଛି ସେଠି ନା ଆଉ ସେତିକି ଯଦି କରିବେ ନାହିଁ ନାହିଁ ମାନେ ବଡ଼ ବଡ଼ ଲୋକ ହେଲେ ସେଭଳିଆ କାମ ତାଙ୍କର ଇଏରେ ଏକା ସବୁ କରୁଛନ୍ତି ସେଭଳିଆ କଲେ ହବ ନାହିଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନ ଅଧିକାର ଅଛି ସମସ୍ତେ ଭାବି ଚିନ୍ତି କରି କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏତିକି କହି ମୁଁ ବିଦାୟ